लेकिन हम लड़की की इज्जत लूट के माजा इज्जत कदर करे वाला है से बहन के लोग बहन समझेला, दूसरा के बहन के माले समझेला। रोआना कुछ और खड़ा करेला। अगर आज के 4 गो गीत सुन ली तो वो रेप करे खातिर तैयार हो जाए। सुरेंद्र भैया हमारे को यह कमी बा कि हम बैठ के गावे नहीं, और एक कोनो अफसोस ना होखेला कि बहुत लोग पसंद ना करेला। हमने क्या के समाज ऐसा हो चुकल बा कि बैठ के गावे वाला लोग के हारमोनिया देखते ही आधा आदमी भाग जाला। एगो चाणक्य के कहावत रहे कि अगर कोनो राज्य, कोनो प्रदेश, कोनो देश के खत्म करे होके तो सबसे पहले हो जाके संस्कृति के विनाश करा, और वो कहीं खोजे लिखे जाए के जे हमने के साथे सामने लौट रहल बा। तारा लोग के हुले ले ले कोइला से ऐसा लिखे कि बैठ के गावल छोड़ो, तारा चिलैला से बैठ के गावल ना छोड़ो। सामने जब नाची लोग तो मजा लिया, लेकिन हम लड़की की इज्जत लूट के मजा ले वाला आदमी ना है। हमनी के लड़की की इज्जत कदर करे वाला है से। आजकल ये बा अपन बहन के लोग बहन समझेला, दूसरा के बहन के माले समझेला। लेकिन समय दूर नहीं खे, तारा लोग के बता देता नहीं, भोजपुरी पर बहुत अध्ययन के लिए बनी। आए वाला ज्यादा ना 15 से 20 साल में खुलेआम रोड पर बलात्कार हो, अभी तक कहीं कहीं हो रहा बा। जौन आप सबके मूड मिजाज, गीत संगीत के प्रभाव आत्मा तक ले पड़ेला। जैसन रुआ संगीत सुना वैसन राउर मन हो जाए। संगीत ऐसा संगीत में शक्ति रहे कि मीरा जी के संगीत सुन के भगवान कृष्ण वहाँ के भक्ति पे प्रसन्न भइल रही। लेकिन आजकल के संगीत युवा के रोआना कुछ और खड़ा करेला। अगर आज के 4 गो गीत सुन ली तो वो रेप करे खातिर तैयार हो जाए। मैं लगभग 2003-04 से गाना गा रहा हूँ, और ऐसे ही हारमोनियम के साथ। न जाने आप लोगों के तरफ कितने लोग हुड आउट किए होंगे, लेकिन फिर भी मैंने हारमोनियम पकड़ के और साफ सुथरा गावल ना छोड़ दे, ये हमारी पहचान बा। लेकिन बहुत मन में दुख होला कि हम धारा के विपरीत बह रहल बनी। जहाँ भोजपुरी के तमाम गायक भोजपुरी के चीर हरण करत रहे, वो जहाँ हम भोजपुरी के लाज बचा रहल बनी, और फिर भी लोग गरियावेला। बहुत सहन शक्ति चाहिए ना, तो हमरा लेखा कितना गायक गायकी छोड़ के दोसर प्रोफेशन में ला के लोग, ना तो वो तमाम गायक लेखा नचनिया साथे अधनंगा होके नाचत हो।